जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं आज संडे, रविवार, मतलब हमार छत्तीसगढ़ी रविवार, इतवार जो भी बोलते हैं, आज टाइम निकाल के मैं हा मन होइस तो अकेला ही निकल गे हूँ आज घूमे फिरे बर, लेकिन मैं हा भाई राजिम से जो 20 किलोमीटर के दूरी के आसपास पड़थे ग्राम लहरसिंग, वहाँ मैं हा मोर एक दोस्त है, बहुत कॉमेडी भाई, जेकर से मैं आज मुलाकात करे हूँ, मोला बहुत अच्छा लगथे। टाइम ही नहीं मिल पात रहिसे मोला ओकर से मिले बर, ना ओला भी। और बहुत दिन के बाद हमन का मुलाकात होए, तो भाई से मैं आज आप मन ला ओकर हूबहू दर्शन के साथ साथ ओकर फुल कॉमेडी भी एंजॉय करूँ और साथ में महूँ ओकर साथ कॉमेडी करूँ ओकर साथ में। तो मैं मिलात हूँ आप भाई से। ये हमार कौशिक कटराला, जो बहुत ही फेमस है पूरा अपन गरियाबंद जिला के अंदर में, बहुत ही एला जाने जाथे हैं कटराला के नाम से। बहुत ही फेमस आदमी है, जो अपन मुंह से, अपन जुबान से कुछ बोलबे, वही बोलते रहा हूँ। नहीं, तोर खंगही तब मैं पुरहूँ कहात रहे। अच्छा, मोर खंगही तब मैं पुरहूँ कहात रहे, देख, संगवारी हो, जय जोहार। मैं कमलेश कुमार कौशिक कटराला और बड़ खुशी होइस आज हमर घर प्रेम भाई आइसे। घर नहीं आओ जी, जंगल में मिला था। घर में पहली आइसे, ओकर बाद जंगल घूमे बर आइन। एक गिलास चाय मिही पिए हों, ये तो सूंघिस भरे। चाय पिए के आदत नहीं मोर। हाँ, भले पियाथे है। हाँ, मोर भले कैंटीन है, प्रेम कैंटीन, चाय दुनिया ल पिलाता हूँ मैं यहाँ, मैं नहीं पियो। बहुत अच्छा आदमी है, जितना अच्छा मीठा बोलथे, उतने अच्छा शुगर भी है ना। तो हमर मन के हंसी मजाक अभी चलही भाई साहब, आप मन ला दिखाबो हमर वीडियो। आज मिल के कुछ प्रयास करत हन, कुछ अलग से आप मन ला दे सके, क्योंकि और प्रेम भाई के तो हमेशा ये रथे कि जितना हो सके लोगन मन ला हंसवा के कोशिश करे। तो बड़ा अच्छा लगिस, आज एक सरप्राइज दिस मोला अपन प्रेम भाई आके। तो संगवारी एंजॉय करो हमर मन के कॉमेडी के। तो बिल्कुल संगवारी हो, हमार यूट्यूब चैनल में आप मन जुड़े रहो, पूरा वीडियो हमन के देखना, फुल एक से एक कॉमेडी आप मन ला एकदम बढ़िया भाई, सब अरे बढ़िया। बहुत अच्छा, आओ, कतका महीना चलत जी? 12वां महीना चलत भाई, एक बाद फिर 12वां? अबे मैं नवा से सुने रहा। अबे नवा साल आही तेकर ले 12वां महीना चलत हे, का बतात हों तोला? अरे उही कहत रहे। तो? मैं कुछ अलग समझ गए रहे। समझ रहे? हाँ भाई। मैं ना 15 साल से गीता के उपदेश सुनत आत हूँ। अच्छा। और नियमित रूप से अपन दिनचर्या में ओकर शामिल करके रखे भाई। बहुत धार्मिक आदमी से यार ते हैं। अबे धार्मिक वाला बात नहीं है। हाँ। मोर बाइक नाम गीता है। सुने हो तो दूसर यहाँ निकल गे कि ये? हाँ यार, निकले बर तो निकल गे। भारी तकलीफ होइस यार तोला तो। ऐसे तकलीफ होए बर ज्यादा नहीं होइसे, ऐसे बउरे बर बउर डरे हों, लेकिन मैं सोचत रहे अउ माइलेज दिही कि। काला करत बे? सीबी साइन होंडा मोर गाड़ी। ऐसे काला कहा रे? अरे यार प्रेम, हाँ। ये लिपस्टिक भी बड़ा अजीब चीज है यार। कैसे रे? हैं? अब ये होंठ पे लग जाए ना तो दांत खिल जाथे। हाँ। और कोई शर्ट पे लग जाए ना तो दांत हिल जाथे बे। वाह। अरे प्रेम भाई। हाँ भाई। ते जानथस जी, हमर कका वहाँ बहुत बड़े नमक के व्यापारी रहिस जी। कैसे रे? अरे वो नमक बेचे जाए ना, गाड़ी में धर के जाए, एक काठा नमक में एक काठा धान ले। तो वो तो अंधरा रहिस, कैसे बेचा रहिस त? हाँ, तो अंधरा रहिस त गाना गा गा के बेचे ना। कैसे रे? हैं? ये अंधा कानून है, वाह। ये अंधा कानून है, भारी बिके भैया। अरे ओकर बाद हमर कका वहाँ फौज में चल दिस बे। अबे तो अंधरा आदमी फौज में का करही बे? अबे अंधाधुंध फायरिंग नहीं करही बे। कैसे? विज्ञापन में ऐसे दिमाग खराब हो जाथे। कैसे रे? हैं? मैं नहीं पोके हूँ। अरे कोई नहीं। मांडे, कैसे घर को बंडे, सब एती तेती छांडे, गिरे, गिर हपट के मरे, कैसे कांदल धरे, ऐसे विज्ञापन चलथे बे। मान जा यार, कौशिक भाई यार। अरे हद हो गया यार जिंदगी के। अब साले एक ऐसे मशीन के आविष्कार करहूँ, ऐसे मशीन के आविष्कार करहूँ कि ये डहाले डौकी डाल, वो डहाले पड़ोसन निकाल। साले कुछ जाने पहचाने टाइप के लगते हैं तो। अबे ये आलू वाला मशीन से कोई लेना देना नहीं है, मास्टर माइंड से, समझ गए ना? अरे यार, कौशिक बेकार रैप सॉन्ग सुना दे यार। अच्छा, रैप सॉन्ग सुनना है? रैप सॉन्ग सुनना है मोला तो। लेकिन संगत दे लाही भाई। अरे बिल्कुल, तो महूँ हा तोर साथ। ठीक है? अरे बिल्कुल। चल सुन तो फिर। हमको भेड़ी नहीं मांगता, हमको गेड़ी नहीं मांगता, हमको कोई भी बेड़ी नहीं मांगता। तो क्या मांगता? ये छेरी लेड़ी हमको मांगता है, छेरी लेड़ी। खेत में डारो उसे घेरी बेरी। धान हा, धान हा, धान हा, या, come on, everybody, Chheri लेड़ी। हमको मांगता है छेरी लेड़ी। खेत में डारो उसे घेरी बेरी। धान हा, धान हा, धान हा, छेरी लेड़ी। एक रापा छोला उसको खन के फटक मैं दूंगा। कांदी कचरा बन बदाम सब धर के झटक मैं दूँ। हमको केड़ी नहीं मांगता, पचपेड़ी नहीं मांगता, हमको कोई छेड़ी नहीं मांगता। ए, तो क्या मांगता? ए, छेरी लेरी, हमको मांगता है छेरी लेरी, ये खेत में डाल उसे घेरी बेरी हो। धान हा, धान हा, ये हमको मांगता है छेरी लेरी। जितान चाहे, हम भी तुमको उतान चाहे। न समझो बतान चाहे, हमको नशेड़ी नहीं मांगता, ना गंजेड़ी नहीं मांगता, हमको कोई भी धसेड़ी नहीं मांगता। ए, तो क्या मांगता? ए, छेरी लेरी, हमको मांगता है छेरी लेरी। खेत में डार उसे घेरी बेरी, होथे बने धान हा, धान हा, धान हा, या। हमको मांगता है छेरी। संगवारी हो, जय जोहार। ये तो रिहिस हमर मन के छोटे मोटे हंसी मजाक। अउ आप मन ला अवइया नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई हे। आप मन के सब्बो सपना पूरा होए, आप मन के जतना भी इच्छा हे, अरमान हे, सब भगवान पूरा करे। नवा साल के हार्दिक शुभकामनाएं, गाड़ा गाड़ा बधाई। तो संगवारी हो, थोड़ा सा सांस भर गे रहिसे अभी एक्टिंग करे ले, पूरा एक संग भाई पूरा हंसा हंसा के मतलब लोटपोट कर दे। तो मोर तरफ से भी संगवारी हो, आप मन ला पूरा नवा साल के गाड़ा गाड़ा बधाई हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अपना यूट्यूब चैनल प्रेम सीजी राजिम कॉमेडी को लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करें। साथ ही साथ घंटी को दबाना ना भूलें, जिससे सबसे पहले आप हमारी नई नई वीडियो देख पाएं।